संगवारी हो, हमन ना मड़ई में ना भजिया खोजत हन, समोसा खोजत हन, मिलत नहीं, खाली मोमोज पकोड़ा, मोमोज पकोड़ा। ये मोर ये वाली बहिनी के घर हरे। बोले तो ये दीदी हरे, ये वाली दीदी हरे। अब ना मोर ले छोटे हे कि ना, मैं एकर नाम लेथों दीदी। अब वो का झूलना हरे वो? का झूलना हरे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, शाम के 6 बज गए और हमन जावत हन मोर बहिनी घर, मतलब दुर्ग से अउ 40 किलोमीटर अंदर ना गा, 40 किलोमीटर दूर मड़ई में जावत हन हमन ह। पहली बार मोर बहिनी अउ मोर जीजा इतना फोर्स करे हे, ओकर वजह से टाइम पे टाइम निकले ल पड़ गया हमन ला। तो ये रही, ये रही। कौन गांव हरे तेला वीडियो में कंटिन्यू, ये रही, वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो कि कौन गांव हरे तेला और कौन कौन जाथन, मतलब कौन कौन जाथन ते सस्पेंस ही रखो। हमन सब्बो झन जाथन, माँ मन ह, मइके के सबो झन ह, ससुराल के मोर टुक्कू मुक्कू माँ बचे हेवय, ओमन ह तीनों झन घर रखत हे, अउ हमन दोनों झन जावत हन। ड्राइवर बाबू गाड़ी धीरे चला। ठीक है, बने रहो, मिलथन सबो झन ला गाड़ी में भरे के बाद। त संगवारी हो, फाइनली हमन निकल चुके हन मड़ई में जाए बर। अउ रात काफ़ी, मतलब 6:30 बज गे हे हमर निकलत ले। अउ एती एक ठन गांव में बाजार भरा हे संगवारी हो, जेला अभी हमन बुलकत हन। एकर मन के पीछे पीछे जाबो ना, चल, 30 की स्पीड। सती वीडियो बनाथे का? रेडियम लाइट मन भरावत हो। कोनो काल के रात के सफर करेंगे। तो संगवारी हो, हमन अभी पहुंचे हन डुंडेरा गांव के झाऊ मा, मड़ई मा। पता नहीं रात हो गई हमन ह इहाँ उहाँ घूमत घूमत आत हन। अउ ये हमर छकोरी बहिनी देख ले, बाजा बजात के नाचत हे। अरे पापा, कैसे सब झन करिया गे हो? करिया करिया आत हन सबो झन ह। हमन ह ए मड़ई घूमे बर जाथन संगवारी हो, चलो आप मन ला भी घुमाथन। बाजार में घुमा, घूम ले। आज देरी नहीं है, काली खाए हो, हमन ना मड़ई में ना भजिया खोजत हन, समोसा खोजत हन, मिलत नहीं, खाली मोमोज पकोड़ा, मोमोज पकोड़ा खा खा के, मतलब देख देख के बोर हो गए। अरे गाँव वाली है, ला है, ये ला है, लेकिन खवाए बर नहीं जाना। देख ना, कति कति घुमाथे खाली गोल गोल, ए मेरे मिली, ए मेरे मिली बस करत हे। अब खाए पिए बर देवत नहीं है कुछ। 10 रुपया तो पूछत नहीं था। आज हमर गांव में दूसरा दिन हरे, अउ हमन ह काली चल एकदम रात हो गए रहिस बोल के वीडियो कंटिन्यू नहीं कर पाहन। खाली त संगवारी हो। त संगवारी हो ही बोलबे तभे वीडियो आगे बढ़थे गा, तिनी जानस। त ये हरे हमर, मतलब हमर बड़े बहिनी के गांव, ससुराल गांव। तो ये का बोलथे, हमन छत में चढ़े हन, त ये गांव के व्यू दिखात हन आप मन ला, ना गा? इतना मस्त नजारा है संगवारी हो गांव के, मस्त एक नंबर। देखो, देखो गांव का नजारा, देखो। गांव का नजारा। पहली नजारा। गांव के खासियत बाड़ी मन रथे सबसे अच्छा। वहां दे सेमी फरे हे, कतना दिखत हे, दिखत हे, वो दे दिखत हे, दिखत हे वहां में। मुनगा ही भरा सारा फरे का रखी थी। आई अब नहीं, मुनगा अनगिनत हे संगवारी हो, नहीं दिखा सकंव मैं मुनगा मन ला। अउ वहां दे मेर तरिया हे, नहाए बर गे रेहेन उही करा। अउ वो दे दिखत पाइप, पाइप तिही मेर ना, काली रात कन प्रोग्राम रहिसे। हमन अब्बड़ रात कन आन, तेकर वजह से हमन ना देखे बर नहीं हन प्रोग्राम। गाँव ल देखो, छानी छानी ज्यादा दिखथे गाँव में। अब ये दे आमा, आमा, आमा नहीं हे गा, खाली एकर फूल बस धरे हवे। फूल ले दे आमा के। त संगवारी हो, ये हो गे गाँव के व्यू। अब मैं घर के व्यू दिखाहूँ, घर के टूर कराहूँ आप मन ला, ओकर घर कैसे हे, मोर बहिनी के ससुराल वाला घर। फिलहाल तो मोर बहिनी अभी रायपुर में रथे, हमन ह ओकर गाँव मड़ई रिहिस, तेकर वजह से आए रहेन। तो मिलथन नीचे जाए के बाद, अभी छत में चघे हन। जल्दी, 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 फास्ट। अरे यार। तो संगवारी हो, मैं रेती हरिन की के कंडार घुमात हूँ, देखना। तो संगवारी हो, ये मोर ये वाली बहिनी के घर हरे। बोले तो ये दीदी हरे, दीदी। ये वाली दीदी हरे, अउ ना मोर ले छोटे हे कि ना, मैं एकर नाम लेता हूँ, दीदी नहीं बोलो। मैं बड़े, हाइट में मैं बड़े हूँ, उम्र में ये बड़े हे। ये नानचन दिखथे, तेकर सेती मैं दीदी नहीं कहावँ एला। हाँ। यहाँ के टाइमिंग खत्म हो गए, अब हमन जाबो मंदिर घूमे बर झलमला। ओदे गंगा मैया देखे बर जाथन ना, पता नहीं जा पाबो कि नहीं जा पाबो। के तीर, अरे कौन का कहते हो? बालोद के तीर। बालोद के तीर हो गए। संगवारी हो, भोरा हो गया था। संगवारी हो, ये गांव के चिन्हारी हे। गाय गरवा। गाय गरवा। नरवा गरवा गुरवा बारी, ई हरे गांव के चिन्हारी का। जाहू ना, तब देख, 40 किलोमीटर फिर ओती जाहू। चलो ना, त जाहू ता। तो संगवारी हो, हमन पहुंच गए कमरौद, पूरा फैमिली एक साथ। अउ वो ये कमरौद में एक ठो मंदिर है, वहाँ जाथन थोड़ा दर्शन करे बर। रास्ता में हमन ला पता नहीं रहिसे कि यहाँ पास इतना अच्छा मंदिर है बोल के। रास्ता में मंदिर कमरौद। अउ वो दे बजरंग बली मंदिर कमरौद का है, कमरौद। तो चलो आप मन ला भी दर्शन कराथन। आती झूलना उलना है। काली माता नहीं दिखाते। वो मैं सामने से दिखाऊँ वाला। हमारे से वीडियो शूट कर देना। हम बता भर जाग बनाएंगे, सोचा था, लेकिन यहाँ पर आओ, हम घुमा घुमा रही से। एक तो संगवारी हो। वो तो निकल बताऊँ क्या? लाइट कहीं दिखत ना। चल। हाँ, शिवलिंग कई बड़े जन। अब वो का झूलना हरे वो? का झूलना हरे?